अजीम शान मेड़ा को जंहिंजो उन्वान मोहसिन कायनात साहिब मेराज। यानी उन हस्ती जो शान गायबो ऐं ॿुधबो जा हस्ती हिन पूरी कायनात वारनि जे मथां एहसान करण वारी आहे। मदीने वारो आका असांजो दिलनि जो दिलबर अखियुनि जो अनवर। वो महबूब कायनात जे दिलबर नबी जा पूरी कायनात जे मथों एहसान है। जमीन वारन जे मथां, आसमान वारन जे मथां, जिन्नन जे मथां, मलाइकन जे मथां, पर नबियन जे मथां, नबियन जे मथां बि उन महबूब जा थोड़ा। इंसान में जिन्नन जे मथां तो मुझे महबूब जा एहसान, पर जानवरन जे मथां, पठुन जे मथां, हर ज़ी रूह नबातात ऐं जमादात जे मथां बि मदीने वारे आका जा थोड़ा आहिनि। सो कीअं जो मदीने वारो साईं हिन सारी कायनात जे मथां अल्लाह ताला जल्ल शानु जो एहसान बणजी आयो। चो सल्लल्लाहु अलैहि या धरती वारन जे मथां मुझो सुनो एहसान, आसमान जे वारन जे मथां बि मदीने वारो आका एहसान। जे जानिब जे अचण सां हीअ उजड़ियल धरती आबाद थी वई, जे दिलबर जे अचण सां वैरान ज़मीनूं आबाद थी वियूं। जे रात मुझे दिलबर नबी जो मिलाद थो, रब्बे ज़ुल जलाल फरमायो ए मलाइको अज सभिनी मुराद वंदन जूं मुरादूं उमेदूं रब पूरियूं कंदुसि जो मुझो दिलबर मोहम्मद अची रहियो आहे। उन रात उन साल जन बि औरतुनि खे औलाद थियो, सभिनी पुट ॼणियूं। रे औलादन के भी साले औलाद मिली पिया। एहसान थियो या न थियो? जेकी वण पूरी धरती ते सुकल हुआ से सब वण सावा थी पिया। एहसान थियो या न थियो? महबूब जे अचण सां जेकी कुफ्र ऐं शिरक जे ज़िल्लतुन ऐं गुमराहियुनि में पियल हुआ से अल्लाह जे तौहीद सां आशना बणिया। रब्बे ज़ुल जलाल जी पूजा जो तरीक़ो ऐं सलीक़ो सेखारियो त मदीने वारे मीर से चओ अल्लाह रशाद में इमाम साली रिवायत आनन था त जे साल मुझो दिलबर मदीने वारो दुनिया ते तशरीफ फरमा था, उन साल छा थियो जो सितारा आसमान तू घणा किरन पिया। थींदो नी चिमकार थी वेंदो आहे, तव्हां कॾहिं कॾहिं ॾिठो हूंदो रोशनी जो
तजल्लो थी वेंदो आहे। ये आसमान तो सितारा घणा किरण लगा, माण्हू हैरत में अची विया, यार कॾहिं ईअं न थियो आहे, ही सितारा हेतिरा छाजे लाइ किरी विया आहिनि। ख़ल्क़ हैरत में अची नुजूम वटाया, जेकी इल्म नुजूम जा फलकियात जा माहिर हुआ, उन्हनि खां चे पुछूं त ही असां नई ॻाल्हि था ॾिसूं, सितारा घणा टुटण लॻा आहिनि, आसमान ते राति थिए थी त चिमकार थी था वञनि। ॻाल्हि छा आहे, सबबु कहिड़ो आहे? सारे मुल्क जा नुजूमी गॾु थिया, हिसाब लॻायूं, ज़ांचा ठाहियूं त ही सितारा छो टुटी रहिया आहिनि। नुजूमनि पंहिंजो इल्मु हलाए इहो फ़ैसिलो ॾिनो त हिन धरती ते को वॾो अज़ीम वाक़ियो रूनुमा थियण वारो आहे, या त का वॾी हस्ती अचण वारी आहे। अहिड़ी हस्ती अचण वारी आहे जंहिंजो तसरुफ़ दुनिया ते बि हूंदो, ज़मीन ते बि हूंदो, त आसमान ते बि उन जो तसरुफ़ हूंदो। अरे हे त नुजूमी हुआ, हे त उन पंहिंजे ज़ाहिरी इल्म जा हिसाब लॻाइण वारनि इहो फ़ैसिलो ॾिनो त हाणे हिन धरतीअ जे मथां का अज़ीम हस्ती अचण वारी आहे। पोइ दुनिया वारनि ॾिठो त हज़रत अब्दुल्ला जे घर में बीबी आमिना साइण जे पाक बदन बतन मुबारक मजा सोणो दिलबर मोहम्मद करीम तशरीफ़ वठी आहे, जंहिंजो तसरुफ़ ज़मीन ते बि, जंहिंजो तसरुफ़ आसमान ते बि। साईं फरमाइनि था त हिन धरती ते मुंहिंजा ॿ वज़ीर अथव, ॿ वज़ीर ज़मीन ते, ॿ वज़ीर मुंहिंजा आसमान ते। पुट वज़ीर उते रखबा आहिनि जिते हुकूमत हुजे, हुकुम हले। असांजो परवेज़ मुशर्रफ साहिब चवे त मां दिल्ली में पंहिंजो वज़ीर थो रखां, रखण ॾींदुसि। चवे त अफ़गानिस्तान में पंहिंजो वज़ीर थो रखां, रखण ॾींदुसि। पर जेकॾहिं परवेज़ मुशर्रफ हिते सिंध में रखे त मर्ज़ी वारो आहे, पंजाब में रखे, बलोचिस्तान में रखे, सरहद में रखे, छो त हुकूमत हिन जी आहे। कंहिंखे वज़ीर रखे, कंहिंखे लाहे, मर्ज़ी हलाए सघे थो। साईं फरमाइनि था मुंहिंजा ॿ वज़ीर ज़मीन ते अथव, ॿ वज़ीर मुंहिंजा आसमान ते अथव। मञणो पवंदो त मदीने वारे आका जी हुकूमत ज़मीन ते बि आहे त आसमान ते बि। थकिजी आहियो? छा थियो आहे? बुख लॻी आहे? ॻाल्हाइण नथो निकिरे? सरकार फरमाइनि था अम्मा वज़ीराय फिल अर्द फअबू बकरिन उमर। ज़मीन ते मुंहिंजा ॿ वज़ीर अथव, हिकिड़ो अबू बकर सिद्दीक़, ॿियो उमर फारूक। और मुंहिंजा ॿ वज़ीर आसमान ते व अम्मा वज़ीराय फिस्समाए फजिब्राईल व मीकाईल। आसमान ते मुंहिंजा ॿ वज़ीर जिब्रील ऐं मीकाईल आहिनि। वाह मुंहिंजा दिलबर नबी, तुंहिंजो हुकुम ज़मीन ते बि हले त। ज़मीन ते बीठल वण खे इशारो ॾियनि त वण पाड़ा पटिजी हली अचनि। हुकुम हलियो या न हलियो? हुकुम ज़मीन ते हलियो या न हलियो? पर जे आसमान ते इशारो करे चंड खे आंगुर जो इशारो ॾियनि त चंड चीरजी ॿ टुकड़ा थी हेठि लही अचे। हुकुम आसमान ते हलियो कि न कोन हलियो? पर जेकॾहिं लथल सिज खे इशारो ॾियनि त उन लथल सिज खे वापसि पलटाए मोटाए विझनि। अजराम फलकियुनि जे मथां, आसमान जे सितारनि में, आसमान जी मखलूक में बि मदीने वारे आका जो हुकुम हले त ज़मीनुनि ते बि दिलबर नबी जो
चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। तबारकल्लज़ी नज़्ज़ल अल फुरक़ान अला अब्दी लियकून लिल आलमीन नज़ीरा। तबारकल्लज़ी बरकतुल वारिया है उहा ज़ात जे नाज़िल कयो फुरकान के कुरान के नाज़िल कई पंहिंजे ख़ास बाने जे मथा। के नाज़िल कयो केते नाज़िल कयो मदीने वारे आका जे मथा। छो नाज़िल कई कुरान छो मोकिलियई लियकून लिल आलमीन नज़ीरा ताता हे महबूब सभिनी जहाननि जे लाइ ॾेजारींदड़ सभिनी जहाननि जे लाइ लिल आलमीन नज़ीरा। लाड़काने वारा तवज्जो कजो थोड़ो गौर कजो। कुरान तो फरमाए लिल आलमीन जहाननि जे लाइ ॾेजारींदड़ बणाए मोकिलियुमि। ॾेजारबो कंहिंखे आहे जेको बेफ़रमान हुजे जेको हुकुम भञी वेझे हुकुम भञी विझे हुनखे ॾेजारबो बाबा ड्रिज ईअं न कर सज़ा मिलंदी जहन्नम में वेंदे बाहुनि में सड़ंदे। ॾेजारबो उनखे जेको तवज्जो फरमायो जेको बेफ़रमान हुजे उनखे ॾेजारबो आहे। पर ॾेजारींदो केरु जेको बाख़बर हुजे। मूंखे ख़बर ई न आहे त लाड़काने वारा छा था कयो त मां तव्हांखे छा सम्झाईंदुसि। ॾेजारियां तव्हांजे ग़लतियुनि जी मूंखे ख़बर हुजे त तव्हां में ही क़सूर आहे ही ग़लती आहे पोइ मां तव्हांखे ॾेजारियां त बाबा ईअं कमु न कजांइ इन जी सज़ा हीअ मिलंदी। भला मूंखे ख़बर ई न आहे तव्हांजे हाल जी त मां कीअं ॾेजारे सघां थो। कोन सम्झो आहे अजीब नुक्तो आहे। कुरान तो फरमाए रब्बे कायनात फरमायो त मुंहिंजो सुहिणो नबी बेजारींदड़ बणजी आयो यानी बाख़बर बणजी आयो। माण्हुनि जे हाल खां बाख़बर थी आयो पर कंहिंखे ॾेजारींदड़ लिल आलमीन रुगे ज़मीन वारनि खे न सिज वारनि खे न चंड वारनि खे न अजराम फल्की में जेके रब जी मखलूकूं रहनि थियूं हर हिक जो आलम जुदा आहे हर हिक जो जहान जुदा आहे। किरोड़े रब जा जहान आहिनि अरबे खरबे रब जा जहान आहिनि। क़ुरान थो फरमाए त मदीने वारो आका सभिनी जहाननि जे लाइ नज़ीर बणिजी आयो। अल्लाह ताला पंहिंजो तारीफ़ करायो मां उहो रब आहियां अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। मां सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ जेको जहाननि जो पालणहार जहाननि जी परवरिश करण वारो रब आहे पर जहाननि जी ख़बर रखण वारो उन्हनि खे बेफ़रमानियुनि खां बेजारण वारो आहे त मदीने वारो मीर आहे। मञणो पवंदी त जिते ख़ुदा जी ख़ुदाई आहे मदीने वारो आका हर उन जहान खां बाख़बर आहे। जे महबूब बेफ़रमाननि खे ॾेजारनि सो रस्तो ॾेखारनि जहन्नम खां छॾाइनि जन्नत ॾे पुॼाइनि एहसान थियो या न ॻाल्हायो एहसान थियो या न। पोइ मदीने वारो आका
आलमीन जेला मुहसिन बन जियाओ सबनी जहान वारन जेला है अल्लाह जे पारा एहसान बन जियाओ जमीन वारन जेला भी रहमता आसमान वारन जेला भी रहमता ओभर ओला दखण ओला सबनी जिहतन वारन जेला है रहमत बन जी आयो इनाम ही एहसान बन जी आयो अल्लाह अल्लाह मञण वारन जेला तो एहसान पर न मञण वारन जेला भी एहसान दोस्तन जेला तो एहसान पर दुश्मनन जेला भी एहसान बन दिया है अज जेकी हजारे गुलाम हैं मञण वारा हैं अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह लाड़कानो सुन्निन जी स्टेट लाड़कानो के जी या रसूल अल्लाह चवण वारन जो शहर रहा हाओ कने ना अरे हे लाड़काने जो शहर रहा जिते सोने पीर मिठा साईं जो जलवे हिन लाड़काने वारे जे मथा सोने कंबर वारे साईं जी नजर रहा हिन लाड़काने जे मथा मशवरन वारे साईं जी निगाह ही अल्लाह जे वलियन जो मस्कना अज बद मजहब लाड़काने वारन में उम्मीद रखे वेठो यार तो फैसलो थींदो लाड़काने वारा फैसलो ॾियणो तो वोट कदों बि बेअदब खे न ॾिबो हथ मथे खणी ऐलान कर हथ मथे खणी ऐलान कर कंहिंखे वोट ॾिबो सुन्नी तारीख़ खे ॾिबो सुन्नी खे ॾिबो मुस्तफा जे मञण वारनि खे ॾिबो हुजूर जे आशिकनि खे वोट ॾेई चाढ़बो छा गुस्ताखन के वोट ॾेई तूं चवहीं थो तूं ये चढ़न असेंबलियुनि में वञी ऐं इहो ऐलान कनि त या रसूल अल्लाह चवण शिरक सुभाणे इहे चवनि त यारियूं ॿारियूं करणु मना हुआ सरकारी तरह इहो ऐलान कराइनि छा इहो तव्हां चाहियो था ॻाल्हायो हथ मथे खणी ऐलान कर वोट कंहिंखे ॾिबो ॻाल्हायो ॻाल्हायो रब जूं लख रहमतूं हूंदव रब कंदो सन ॿिन्ही जहाननि में सोभारा हूंदो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह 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 मुझो सोनो महबूब जहान वारन जे लाइ रहमत बणजी आयो जहान वारन जे लाइ एहसान बणजी आयो मञण वारन जे मथां त एहसान पर न मञण वारन जे मथां बि मञण वारन खे महबूब जे सदके रब रोज नई नेमतूं थींदियूं ॻाल्हायो हबीबन जे सदके कुर्ब थिया आहिनि या कोन थिया आहिनि कंहिं ते कुर्ब थिया आहिनि अरे मञण वारा त हूअं ई मञनि था मञण वारा तो हुए ही मञनि था मुझो आका मौसम कायनात पर जेकी न मञण वारा है मुझे आका जे शान के न मञण वारा आहिनि उन्हनि जे मथां भी मदीने वारो एहसान मां नथो चवां रब जो क़ुरान तो फरमाए वमा कान अल्लाह लियुअज़्ज़िबहुम वअन्त फीहिम वमा कान अल्लाह इहा ॻाल्हि अल्लाह जे लाइ मुनासिब ई न आहे लियुअज़्ज़िबहुम जो अज़ाब करे इन्हनि खे अब अज़ाब कंहिं ते ईंदो आहे फर्मा बरदारनि ते या बेफ़रमाननि ते मञण वारनि ते या न मञण वारनि ते कंहिं ते अज़ाब कंहिं ते ईंदो आहे क़ुरान तो फरमाए त वमा कान अल्लाह लियुअज़्ज़िबहुम इन्हनि खे रब कीअं अज़ाब करे
बेफरमान इनके की अजाब करे व अंत फीहिम महबूब तू जो मौजूद आई तुझे जिसमें अतहर जे सदके तुझे रोजे अनवर जे सदके तुझे कब्र अतहर जे सदके तुझे न मञण वारनि खे बि अज़ाब कोन थो ॾियां शाम तूं तारे थो छॾियान मुसीबतूं हटाए थो छॾियान जो दिलबर तूं इन्हनि में रही थो ओ तुझा थोरा मदनी लाइण खां लंघे विया ओ तुझा थोरा मदनी लाइण खां लंघे विया तुझा गुण ॻाल्हियूं तुझा गुण ॻाल्हियूं ॻणण खां लंघे विया ओ ॻणण खां लंघे विया तुझा थोरा मदनी लाइण खां लंघे विया सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह महबूब असांजे मथां थोरो आहे ईमान वारनि जे मथां त थोरो आहे पर बेईमाननि जे मथां काफ़रनि जे मथां काफ़रनि जे मथां बि मदीने वारो आका एहसान आहे छो त जेकी काफ़र आहिनि तकड़े अज़ाब जा हक़दार आहिनि मूसा अलैहिस्सलाम जा वाक़िया क़ौम जा पढ़ो ईसा अलैहिस्सलाम जे क़ौम जा वाक़िया पढ़ो उज़ैर जी क़ौम खे खोले ॾिसो ओ मुजादा तूं हज़रत शुएब जे क़ौम जा दास्तान खोल हज़रत नूह जे क़ौम जा दास्तान पढ़ी ॾिसो त थोरी बेफ़रमानी जे करे के भोला थी विया के बांदर थी विया कंदी सूरतूं पत्थर बणिजी वियूं कन जे मथां पत्थरनि जा मींहं वसी विया के ज़मीन में ग़रक़ थी विया कन जे मथां डमर जूं हवाऊं घुली वियूं थोरी बेफ़रमानी कयूं वॾे अज़ाब में गिरफ़्तार थी विया पर अॼु वॾनि गुनाहनि जे हूंदे बि रब ढक ढके छॾिया आहिनि बाज जो बुरो नथो लाहे पनाह जो पर्दो नथो लाहे वरी बि हिन इंसानियत जे मथां रब पंहिंजे रहम जो छप्पर छाव रखी वेठो आहे छाजे करे जो मदीने वारो आका मौजूद हदीस पाक में अचे थो जॾहिं मुंहिंजे दुलबर नबी जी दुनिया तां रुख़सती जो वक़्तु आयो जॾहिं पर्दो फरमाइनि पिया जॾहिं गुंबद खदरा में जलवा नुमाई कनि पिया इज़राइल मुंहिंजे आका जे ख़िदमत पाक में हाज़िर थियो मुझा सोना हबीब ही जमीन भी तुझी मिल्का आसमान भी तुझी मिल्का सोना जे तव्हां जी मर्ज़ी हुजे त तव्हां जी कब्र अनवर ज़मीन ते बणाई वञे जे तव्हां जो इरादो हुजे त अर्श मोहल्ला ते तुंहिंजी मज़ार बनाई वञे ओ मुंहिंजा महबूब अर्श ऐं फर्श जो रब तोखे इख्तियार ॾेई छॾियो आहे रिवायत में अचे थो ओॾी महिल मुंहिंजे लजपाल नबी जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया हुज़ूर रोई वेठा अर्ज़ कनि था फरमाइनि था ओ इज़राइल ओ जिब्राइल अर्शन ते हुजण खां मां ज़मीन में हुजण भलो पंहिंजे उम्मत खां जुदा थियणु नथो चाहियां मुंहिंजी उम्मत सां गॾु हुजां मन मुंहिंजे क़ब्र जो भरम रखे रब मुंहिंजे गुनहगार उम्मतुनि जे मथां पंहिंजी बाज जी शफ़क़त फरमाए रब ऐलान कयो वमा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फीहिम अॼु चए थो त नबी जे असांखे कहिड़ो एहसान आहे
नबी जो सा केड़ो एहसान है। और तुम पर मेरे आका की इनायत न सही, जालिमों कलमा पढ़ाने का भी एहसान गया। अरे जो थोरो नथो मनी न मञ, पर हे त थोरो मञो जो मुझे दिल भर नबी तोखे कलमो पढ़ी मुवहिद बणायो, कलमो तोखे नबी सेखारियो, तौहीद तोखे मदीने वारे आका सेखारी। ॿुधाए त इहो एहसान महबूब जो आहे या न? सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। इंसानन ते एहसान, मलाइकन ते एहसान। चो सुभान अल्लाह, अल्लाह अकबर कबीरा। बैकी शरीफ में हदीस इंदिया तो 70,000 मलाइक रोजाना मुझे महबूब के दरबार पे इंदा हैं। घना घना 70,000 मलाइक इंदा हैं। युहिफूना कब्र नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुझे आका जी मज़ारे अनवर जे मथा खंबड़ा तू घुमाए नूर जो फैज़ हासिल कंदा। 70,000 मलाइक सुबह जो ईंदा आहिनि, 70,000 मलाइक शाम जो ईंदा आहिनि। अल्लाह अल्लाह। हिकिड़ा मलाइक जेके दीदार मदीने जो करे मोटी ईंदा आहिनि, उहे मथे रोंदा आहिनि, मौला वरी कॾहिं मदीनो ॾेखारींदे। ॿिया मलाइक जन ॾिठो नाहे सो हुननि खां पुछंदा आहिनि, उन्हनि खे इश्तियाक थींदो आहे, मौला कॾहिं मदीने वारे आका जी दरबार ॾेखारींदे। अल्लाह अल्लाह। उहे मलाइक सगोरा 70,000 ॾींहं जा, 70,000 रात जा मुझे आका जे दरे अक़दस ते हाज़िरी भरण अचनि, ख़ैरात वठण अचनि। माना मदीने वारो आका मलाइकनि जे मथां बि एहसान करण वारो। जानवरनि ते बि महबूब जा एहसान, जानवरनि जे मथां मुझे लजपाल नबी दा एहसान। हदीस पाक में चए थो हुजूर महफिल में वेठा आहिनि, हिकिड़ो उठ रड़ियूं कंदो भॼंदो डुकंदो आयो आहे। मुझे दिल भर नबी जे करीब अचे जानवर, उहे पालतू जानवर भी समझंदा त दाह हिन दर ते करणी आहे, हितां दाह वरना जींदी। मुहसिन कायनात इहो आहे, इन जे दर ते दाह करण वारो उन जी दाह ज़रूर वरना ईंदी आहे। पोइ असीं बि दर दिल भर ते दाह कयूं करण, पोइ असांजे महबूब जे दर ते दाह वञ। महबूब कयो वार ॾाढो ॾुखनि सतायो, महबूब कयो वार ॾाढो ॾुखनि सतायो। भाया बि थिया दुश्मन पंहिंजनि बि ज़ायो आहे। दिली हाल कयां कैसा कोने हाल जो को महरम, दिली हाल कयां कैसा कोने हाल जो को महरम। हर माण्हूअ मेणनि सां मुंहिंजो जीव जलायो आहे, मुंहिंजो जीव जलायो आहे। महबूब कयो वार ॾाढो ॾुखनि सतायो, दिली हाल कयां कैसा नई हाल जो को महरम। ओ सॼो ॾे सजण पंहिंजे हिन ॾे ॾुखायो आहे,
अल्लाह अल्लाह ओ उठ वसीले समझी वाहर समझी मुझे दिल भर नबी दे दर ते दाही थी आयो। सुना मुझे मालिक मुखे कुहण चाहे तो मुखे ज़बह करण चाहे तो या रसूल अल्लाह तवी मुझी मदद फरमायो। हबीबन करीमन पूछो तुझो मालिक केरा चीज़ फलाणो महबूबन फरमा देने की वठी छो। वाह दरबार मुझे आका जी फैसला पिया मालिक आयो साईं पुछन सा तो उठ जा धणी दे त ख़बर ही उठ तो ते दाहिया हिन के तू छाजे लाए तो कुली छो तो लठू वणी छो तो मारी अर्ज करे तो या रसूल अल्लाह रात थींदी आ मां सुम्हंदो आहियां इहो उठ मूंखे सुम्हण न ॾींदो आ पेरनि में चक हणंदो आ सवड़ छिके लाहींदो आ मथो ओढ़ण वारी शइ छिके लाहे वठंदो आ मूंखे सुम्हण न ॾींदो आ इनके मारींदो आहियां। अॼु त इरादो कयो त मूं कुहास जो मुंहिंजी निंड फिटाए छॾी अथई। साईं फरमाइनि था ओ उठ पंहिंजे मालिक जी छो निंड फिटाईंदो आहे हिन जे पेरनि में छो चक पाईंदो आहे। अर्ज़ करे तो या रसूल अल्लाह मां हिन जो सॼण आहियां मां हिन जो दुश्मन न आहियां। ही रात जो सोमाणी जी निमाज़ कोन पढ़ंदो आहे इहो सुम्ही पवंदो आहे मां ॾिसंदो आहियां रब जा ॾमर लहंदा आहिनि गज़ब रब जा नाज़िल थींदा आहिनि तॾहिं छिके पटे उथारींदो आहियां। अरे उथी उथी निमाज़ सोमाणी जी पढ़ो मता किथे अल्लाह जी पकड़ में न अची वञे। हरणी जो वाक़ियो त तव्हां ॿुधो आहे ओ उहा हरणी जेका मारी उनखे पकड़ियो कुहण जे लाइ कायूं पियो वञे त मुंहिंजे दिल भर नबी खे ईंदे ॾिठई। अर्ज़ करे थी ओ मुंहिंजो सुहिणो महबूब थोरी देरि मूंखे मोहलत वठाए ॾे त मां पंहिंजे बच्चनि खे खीर प्यारे अचां मोकिलाणी करे अचां। उहो फरमायो त हे हरणी जे तूं वञी ऐं वरी वापसि मोटी न अची त पोइ अर्ज़ कई हरणी अचो लाड़काणे वारा ॿुधियो हली अर्ज़ थी करे या रसूल अल्लाह जेकॾहिं मां वरी मोटी न अचां कंध कपाइण जे लाइ सिर वढाइण जे लाइ मारी जे सिर हवाले करण जे लाइ न मोटी अचां वाइदे में कूड़ी थियां त रब शल मूंखे उन्हनि माण्हुनि सां उथारे जेकी तुंहिंजो नालो ॿुधंदा आहिनि दिलि न कंदो तव्हांजो इस्म पाक ॿुधंदा आहिनि ऐं नालो मुबारक ॿुधी तो त दुरूद न पढ़ंदा आहिनि पोइ भली रब मूंखे उन्हनि सां गॾाए उथारे। साईं मां कंध कपाईंदसि सिर वढाईंदसि पर इन्हनि सां गॾु कोन उथण थी चाहियां जेकी तुंहिंजो पाक नालो बि ॿुधनि ऐं तुंहिंजे मथां दुरूद न पढ़नि। ओ मुंहिंजा प्यारा भाउरो इहो दस्तूर बणायो आदत बणायो जॾहिं बि आका जो इस्म गिरामी ॿुधो त तव्हांजे ज़ुबान ते बे इख्तियार अची वञे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। अल्लाह अल्लाह दोस्तान मोहतरम हरणी वो जानवर भी मुझे दिल भर नबी जो दर ते दाही फरियादी भला दाह जो दाद थी या न थे या न थो जानवरनि ते भी महबूब एहसान कया या न कया खुदा जो कसम अॼु बि महबूब एहसान करे रहिया आहिनि। साईं फरमाइनि था हयाती खैरुल लकुम व ममाती खैरुल लकुम। ए मुंहिंजा ग़ुलाम जे ज़ाहिरी ज़िंदगी में तव्हां वटि मौजूद आहियां त बि तव्हांजे लाइ ख़ैर पर जे पर्दो करे वञी गुंबद खदरा में आरामी थिया त बि तव्हांजे लाइ ख़ैर ई ख़ैर आहे।
अज भी खुदा दे कसम मदीने वारो आका खैर बंदे तो इश्क वारा झोलू भर मिटा तो झोली मुझी ऐ खाली झोली भरिया रसूल अल्लाह झोली मुझी मैं ताकत मुने नाली सिगो वरिया रसूल अल्लाह झोली मुझी नबी मोसने कायनात रब जे कुरान जा जेकी लफ्ज़ न फ़कीर पढ़ा उन्हें पाक लफ्ज़न में रब ज़ुल जलाल जो इरशाद बुध वाह वाह दिल उफ़क़िल आला नजम सूरत इब्तिदाई आयत वाह वाह ऐं इहो दिल उफ़क़िल आला सब का मथे ऊंचाई वारे मकाम ते हुयो सब का जेको मथो उफ़क़ हुयो मथो किनारो हुयो सब का जेको आला मकाम हुयो उन्हे ते पहुतल हुयो ऊंचे मकाम ते केर हुयो जेको मुहसिन कायनात हुयो सो अॼु साहिब मेराज बणजी ऊंचे मकाम ते पहुतो मोहसिन कायनात जॾहिं मेराज ते पहुतो त क़ुरान जो ऐलान करे वह बिल उफ़क़िल आला इहो सभ खां मथे ऊंचे मकाम ते हुयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझे सुनो महबूब मेराज ते वियो एड़े मकाम ते पहुतो एड़ी ऊंचाई ते पहुतो एड़े अरफ मकान ते वियो जो सारी कायनात महबूब जे हेठ हुई दिलबर सभिनी जे मथो आला हुयो अल्लाह अस्तगफिरुल्लाह अल्लाह अस्तगफिरुल्लाह दाइम अस्तगफिरुल्लाह अल्लाह अस्तगफिरुल्लाह वाह बिल उफ़क़िल आला जॾहिं महबूब उच्चे मकाम ते पहुतो सुम्मा बना फतदल्ला तो वेझो थी वियो तो खूब करीब थी वियो जॾहिं मदीने वारो आका मेराज जी आला मंज़िल ते फ़ाइज़ थियो त हाणे रब छो फरमाए त मां अल्लाह पंहिंजे महबूब जे करीब थी वियुसि मां रब पंहिंजे महबूब खे करीब कयो सुम्मा बना तो वेझो थियो फतदल्ला तो अञा बि वधीक वेझो खूब करीब थी वियो ज़ोर वधीक वेझो थी वियो अल्लाह अल्लाह पर्दा हटंदा विया हिजाब खजंदा विया दूरियूं ख़त्म थींदियूं हुयूं मदीने वारो आका अल्लाह जे ज़ात जे करीब थी वियो एतिरो करीब थी वियो फकान काबा कौसैन औ अदना तो एतिरो वेझो थी वियो जे ॿ कमानू पाण में मिली वेंदियूं या अञा बि वधीक वेझो थी वियो चओ सुभान अल्लाह वाह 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 मुंहिंजा सुहिणा तुंहिंजे रिफ़अतुनि खे केरु सम्झी सघे तुझे रिफ़तुनि खे तुझे बुलंदियुनि खे केरु सम्झी सघे के कलम खे ताक़त नाहे जो लिखी सघे के ज़ुबान खे ताक़त नाहे जो बयान करे सघे जो क़ुरान ख़ुदि इन राज़ खे ढके छॾियो सुन दना पुट क़ाबिल तवज्जो ॻाल्हि आहे थोरो ध्यानु मुंहिंजे कजो सुन दना पोइ वेझो थियो फतदल्ला तो खूब करीब थी वियो इन आयत जो तफ़सीर बुखारी में हदीस आहे हज़रत अनस खां जेका शरीक रिवायत आंदी आहे उन रिवायत में चए थो दनल जब्बार रब्बुल इज़्ज़त फतदल्ला फकान मिनहु काब कौसैन औ अदना जब्बार रब्बुल इज़्ज़त मदीने वारे मीर के करीब थी वियो पर कीअं करीब थियो
सुन दना पे वेझो थियो फतदल्ला पे खूब लही आयो ये करीब थी वियो ये वेझो थी वियो जो पर्दा विचों सब खजी विया फकान पो हुयो काब मुफासलो कौसैन बिन कमानुन जेतिरो एतिरो मुफासलो थी वियो जे ॿ कमानूं पाण में गॾिजी वेंदियूं या ॿ भिड़ियूं पाण में मिली वेंदा आहिनि या ॿ भाकुर पाण में मिली वेंदा आहिनि इहे वेझो थी वियो ओ अदना या अञा बि वधीक वेझो या अञा काब कोसैन सही तव्हां सम्झो काब कोसैन ताईं इट वाज द स्पेसिफिकेशन इथे अञा मुफासलो हुयो मेयरमेंट हुई माप करे सघी पे भाई केतिरो मुफासलो वेझो थियो बाक़ी ॿिनि कमानुनि जेतिरो जेके मेयरमेंट फुट स्केल ते मापे सघिजे एसी ताईं मुफासले जी ॻाल्हि हुई पर ओ अदना चई रब राज़ लिकाए छॾियो त एतिरो वेझो थी वियो जो तव्हां वटि लफ़्ज़ ई न आहिनि जो उहा वेझड़ाई सम्झी सघो हाय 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 महबूब जॾहिं करीब थी विया त अल्लाह तबारक व तआला जल्ल शानो फरमायो फवाइदुल फुआद पुट चिश्ती सिलसिले जो बुजुर्ग आहे हजरत ख्वाजा निजामुद्दीन औलिया देहलवी ॿुधो अथव ख्वाजा निजामुद्दीन औलिया देहलवी पंहिंजे किताब फवाइदुल फुआद जिल्द नंबर 4 में सुफ़ो 169 किताब में लिखन था तो जॾहिं मदीने वारो साईं रब जे करीब थी वियो त अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू हिकु ख़लक़ हिकु वॾो मदीने वारे साईं खे अता कयो चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत हजरत किबला सैयद आशिक अली शाह जीलानी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम देर के थी निजामुद्दीन औलिया देहलवी पंहिंजे किताब फवाइदुल फुआद में रिवायत आननि था त जॾहिं मदीने वारो आका मेराज वारी रात रब के करीब थी वियो तवज्जो हेॾे फरमायो हेॾे निगाह कयो हाँ जड़ी मल मदीने वारो साईं रब्बे ज़ुल जलाल जे करीब थी वियो तो रब फरमायो महबूब अॼु तोखे मां पंहिंजे कुदरत जो वेस थो पाराया तो अल्लाह ताला मदीने वारे साईं खे खरको अता फरमायो खिलअत अता फरमाई हिकु ख़ुसूसी कुर्ब वारो लिबास अता फरमायो कुर्ब वारो जॾहिं मुंहिंजा सुहिणा हबीब मेराज माणी मोटी आया पंहिंजे सहाबनि जे कचहरी में वेठा आहिनि साईं फरमाइनि था ए असहाबियो मेराज वारी रात रब मूंखे हिकु खिलअत अता कई आहे सा मां पंहिंजे सहाबनि मंझां कंहिं हिकिड़े खे अता कंदुसि उहा खिलअत हिकिड़े खे ॾींदुसि पर ॾींदुसि उन खे हिकिड़ो सुवाल पुछंदुसि जेको सुवाल जो जवाब सही ॾींदो उन खे उहा खिलअत पहराईंदुसि उन सुवाल जो जवाब मूंखे मालूम आहे मूंखे उन सुवाल जो जवाब मालूम आहे मां ही खिलअत उन खे पाराईंदुसि जेको सुवाल जो जवाब मूंखे सही अता कंदो तो मुझे सोने हबीब हजरत सैयदना अबू बकर सिद्दीक के फरमायो ए अबू बकर जेकर इहा खिलत मां तोखे अता कयां त तू छा कंदे
इहो इनाम जेको मेराज वारी रात मूंखे मिलियो आहे, इहो वॻो, इहा खिलत, इहो ख़र्को जे अबू बकर तोखे पारायां त छा कंदे? अबू बकर अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, जे इहा खिलत मूंखे पाराईंदो त मां सिद्दीक़ इख्तियार कंदुसि, सचाई ऐं इबादत कंदुसि। उमर जी या रसूल अल्लाह, ओ उमर जेकर तोखे इहा खिलत ॾियां त तूं छा कंदे? अर्ज़ कई, या रसूल अल्लाह, जे इहो मेराज वारो तोहफ़ो मूंखे ॾिनो वञे त मां अदल कयां, इंसाफ़ कयां। ए उस्मान गनी, जे तोखे उहा खिलत ॾियां तूं छा कंदे? अर्ज़ करे थो, या रसूल अल्लाह, जे मूंखे उहा खिलत ॾियो त मां सखावतूं कयां, ख़ैरातूं कयां, इबादतूं कयां, क़ुरान जूं तिलावतूं कयां। ए अली जी या रसूल अल्लाह, अली जेकर तोखे उहा मेराज वारी खिलत तोखे अता कयां त तूं छा कंदे? अर्ज़ कई, या रसूल अल्लाह, जे मूंखे अता कयो त मां माण्हुनि जा ऐब ढकिया, पर्दा ढकिया, खताकारनि जूं खताऊं माफ़ कयां, कंहिंखे मुंहं ते मिहणो न ॾियां, कंहिंखे तानो न ॾियां, हर कंहिंजा ऐब लिकाए छॾियां। साईं फरमाइनि था, अली हिन खिलत जो हक़दार बि तूं आहीं। मूंखे रब इहे हुकुम ॾिनो त हीअ खिलत उन खे पाराइजांइ महबूबा जेको ही जवाब ॾिए त इन खिलत मिलण खां पोइ माण्हू जा ऐब ढके, कंहिंजो पर्दो न खोले, कंहिंजे ऐबनि खे ज़ाहिर न करे। जंहिंखे इहा नेमत मिली वई उन खे मेराज वारो तोहफ़ो मिली वियो। वो इश्क न जाचो अली अली, अली असांजो रहबर आहे, अली दिल में जो दिलबर आहे, अली असांजो रहबर आहे, अली दिल में जो दिलबर आहे, अली बिना नहीं गली गली, इश्क में जाचो मोहब्बत नाचो। ओ मुंहिंजा पिरी प्यारा, माण्हुनि जा ऐब लिकाइण वॾी इबादत आहे। अॼु असांजो छा हाल आहे, कंहिंमें ऐब न बि हुजे त हरू भरू विचंदासीं त कंहिंजी ज़िल्लत थिए, भली रुसवाई थिए, भली माण्हू खिलनसि, पर न न, तूं ॿियनि जा ऐब ढके, रब तुंहिंजा ऐब ढके छॾींदो। जेको ॿिए जा ऐब खोलींदो रब उन जा ऐब खोले छॾींदो। हू चवंदई तूं मचो माता वराए, अॻ अॻराई जो करे खता सो खाए, पलव में पाए हलो कीने वारो कीन की। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बुज़ुर्ग के बयान फरमायो, पंहिंजे किताब में लिखियो आहे, जेकर लोहार वटायुसि, तवजो कयो, लोहार वटायुसि, ॾिसां त लोह बाहि में विझे, धवण हणे त बाहि तपे, लोह गाढ़ो टांडन जहिड़ो थी वञे, पर उन में हथ विझो वेठो आहे त हथ न पियो सड़ेसि, हथ विझो वेठो आहे त हथ बाहि जी लहस न अचेसि, वार न सड़ेसि। मूंखे हैरत लॻी, यार बाहि ॿरे थी, लोह खे ॻाढ़ो करे थी, पर हिन जे हथ खे कुझु नथो थिए। ॻाल्हि छा आहे? वेझो वञी वेठो सास, पुछो मां चो अल्लाह एॾा लोहर ॿिए त ख़बर हीअ बाहि आहे जेका लोह खे
पाए गाढ़ो बनाए थी पर तुझे हथ के ईज़ा नथो अचे इन में राज़ केड़ो आ इसरार केड़ो आ ओ लोहार चवण लगो ते ए अल्लाह जा बाना मां लोहार से मुल्क में डुकर पइजी वियो माण्हू भुख मरण लगा पैसो पंजो अन्न दाणो भरण में न बचो माण्हू परेशान हुजन मुझे पाड़े में हिकड़ी खुदा जे खौफ वारी नेकोकार दीनदार बांधी रहंदी हिकड़े ॾींहुं मुझे घर घिड़ी आई मुखे चयो ओ लोहार मां मिस्कीन आहियां बुखारी आहियां अल्लाह वास्ते मानीअ जो गभो ॾे औरत अड़ी सुनी मुझे घर जो घिड़ी आई मुझे नफ्स में अंदर बुराई का ख्याल पैदा थिया औरत के चयुम तो मुझे नफ्स की ख्वाहिश पूरी करी तो पो जिए चवंदी सोन ॾींदो सां पैसा ॾींदो न औरत चयो मां अल्लाह जे दमर खां डिॼा थी बेपरवाह रब जे अॻियां कहिड़ो मां जवाब ॾींदसि बुख मरी वञा मगर कॾहिं बि बद किरदारी न कंदसि जो अल्लाह जे कुरान फरमायो ला तक़रबु ज़िना के वेझो न वञो इन्नहु कान फाहिशतन सा सबीला ज़िना बुरो फेल आहे बुरी वाट आहे ऐं कॾहिं बि बुराई जे वेझो न ईंदसि बुख मरी रही है मुझे मास माई मुझो सागो कालो को शर्त थी ओडी मर रोई गोढ़ा गारे मरी वापस लौटी वही मरी वञा मगर कदे भी ज़िना न कंदसि अल्लाह जे केड़ो जवाब ॾींदसि वरी टियों ॾियारो थियो साॻी औरत वरी मुझे दर घिड़ी आई चए थी अल्लाह जी ज़ात जो नालो खणी आई टिन ॾींहंनि जी बुखारड़ी आया रब जे नाले मानीअ जो गभो खाराए मां बुख में बेताब थी रही आहियां मूं चयोमांसि माई मुंहिंजो साॻो शर्त अथई जे क़बूल हुजई त पोइ सभु कुझु ॾींदो न ओॾी महिल रोई ओ मेरड़ी पोती नथे दुआ उन सां ॻोल्हाऊंगी रोई चए थी ए मुंहिंजा अल्लाह ए मुंहिंजा रब्बुल आलमीन तूं केॾो बेपरवाह टे ॾियारा हिन लोहर ॾे मानी जे गभे जो लाइ आहियां मगर टई ॾींहं हिन मूंसां इज़त जी ॻाल्हि कई आहे हिन इज़त लुटण जी ॻाल्हि कई आहे ए मुंहिंजा मौला मूंखे मिसकीनी न ॾियां त छो मां हिन ॾे वरी अचां हिन जी आ दर्द वारी मुझे दिल में रहम अची वियो मां पंहिंजी चादर खणी मथो विधीमांसि मुंहिंजो अॼु खां वठी तूं मुंहिंजी अम्मा जी जलाई मानी खाराई मांस पानी प्यारो मांस पैसा भी ॾिना मांस ओॾी महिल न्याणी हथ दुआ जा खणियो ओ मुंहिंजा रब करीम ए मुंहिंजा मौला जीअं हिन लोहार मुंहिंजी संभाल लधी आहे हिनखे दुनिया आख़िरत जे बाहुनि खां बचाइजाओ मौला हुनखे दुखे दी न ॾेखारिजांइ दुआ औरत घुरी वापस लौटी वई आहे ॿिए ॾींहं ते मां अचे पंहिंजो दुकान खोलियो धवण हेम बाहि भरी हथ विझां त मुंहिंजो हथ सड़े ई कोन माई जी दुआ क़बूल थी वई अल्लाह ताला मूं तां बाहियूं माफ़ करे छॾियूं अल्लाह अल्लाह ओ मुझा प्री प्यारा हे अल्लाह जा बाना रब जे मखलूक ते बाझ कर रब जे खलकत ते रहम कर रब तोखे दौलत ॾिनी पैसो ॾिनो मिल्कियत ॾिनी त ग़रीबनि जी संभाल मिसकीननि जी परगोर कर जेको ग़रीबनि जी संभाल लहे थो रब फरमाईंदो आहे त इन बाने मूं अल्लाह जे नेमतुनि जो क़दुरु कयो हदीस कुदसी में अचे थो अल माल माली वल अगलिया मुकलाई वल फुकरा अयाली मानो चवे तो माल मुझो माल पर न माल मू रब जो माल मू रब जो शाहूकार मालदार मू रब जा वकील आहिनि फकीर मुंहिंजो अयाल आहिनि ओ मालदारो मुंहिंजे अयाल ते ख़र्च कयो फमल्लम फमन यबखुल अला इयाली
अज़क्तू व बाली फला उबाली। जेको मुझे अयाल ते बखीली करे उन्हनि ते सार संभाल न ले तो रब फरमाए तो जल्दी ने के पंजो अज़ाब चखाए छॾींदुसि। नाल तो के रब इन जे लाइ न तो ज़िनाऊं कर, शराब पी, बेहयाउनि जा कम कर, रिछ कुतनि जूं बछूं कर, कुकड़नि जूं मेलियूं करी, बेहयाउनि जा कम करी। न न न ओ मुंहिंजा मिठा, हिन दुनिया में मुसाफ़िर आहीं, परदेसी आहीं, अॼु सुभाणे तुंहिंजी अॻिते रवानगी थियण वारी आहे। ओ छॾे कूदल लिया वनियूं ज़मींदारियूं खाता बनियूं जे कल परियूं से जुलमियूं हकीकत याद सारी करे। मुसाफिर वाद नींदड़ तू उठी जल्दी तैयारी कर। मुझे सोने हबीब फरमायो तो ही अखलत उन्हें के दींदुसे मेरा जवारो तोहफो उन्हें के दींदुसे जेको मुझी उम्मत ते पाप करण वारो हूंदो, उन्हनि जा धकण वारो हूंदो, उन्हनि जा ऐब न खोलींदो। हज़रत मौला अली चयो साईं मुंहिंजी दिलि ईअं ई चवंदी आहे। साईं फरमायो अली मुझे हिन ख़र्के जो मेरा वारे तोहफ़े जो हक़दार भी तूं।